नमस्ते, प्रणाम। कैसे हैं आप लोग? अभी अपने यहाँ चुनाव का माहौल चल रहा है और इस चुनाव के चक्कर में लोग आपसी सामंजस्य खराब ना करें और आपस में भाईचारा बना के रहें। इसी संदर्भ में हमारे कवि जी श्री पीनू कुमार कान्हा जी ने कुछ लाइनें लिखी हैं। अगर आप लोगों को ये लाइनें अच्छी लगे तो इसे शेयर जरूर कीजिएगा। और वोट वाला वोट ली, नोट वाला नोट ली, वोट वाला वोट ली, नोट वाला नोट ली, आ वोटिंग के समय जनता पुलिस के सोट ली। तो झगड़े के का बा ए भैया, एमे लड़े के का बा? जाति धर्म में तोड़ता, तहरा घरे दौड़ता। बगैर केहू के समझ में नहीं आवत। जाति धर्म में तोड़ता, तहरा घरे दौड़ता, जितला के बाद देखी के हाथ जोड़ता। जाति धर्म में तोड़ता, तहरा घरे दौड़ता, और जितला के बाद देखी के हाथ जोड़ता। आ झगड़े के का बा ए बाबा, एमे लड़े के का बा? केहू से ना विकास होई, बस कागज में प्रयास होई। जानला, केहू के चक्कर में नहीं पड़े के। केहू से ना विकास होई, बस कागज में प्रयास होई। एह जात धर्म के राजनीति में तहरे हरास होई। तहाँ करे के का बा ए चाचा, एमे लड़े के का बा? कांग्रेस ना तो भाजपा, बसपा ना तो सपा, केहू ना तो केहू जीती, काहे बाड़ा खफा? कांग्रेस ना तो भाजपा, बसपा ना तो सपा, आ केहू ना तो केहू जीती, काहे बाड़ा खफा? एमे झगड़े के का बा ये भैया, लड़े के का बा? इतना परत ठंड बा तबो गरम महमंड बा। तहरा लोग के इतना परत ठंड बा तबो गरम महमंड बा। आ जिंदगी झंड बा फिर भी घमंड बा। झगड़े के का बा? इनमें कुछ मिले वाला बा। और अंतिम पंक्ति में ई कहना बा कि रह मिल जुल के बैर भावना भूल के, रह मिल जुल के बैर भावना भूल के, अब पार्टी खातिर लड़ जनी बात कर खुल के। अब कालर धरे के का बा ए भैया, एमे लड़े के का बा? राजनीति में भ्रष्टाचारी बा और ये जनहित में जारी बा।